ढोही चटना बा देखे खातिर तहरा के नचावो नचुनिया ए तेरे ना बोल दिया हो चटना बा देवाना ढोही चटना। अरे बापू बाप अरे बापू अरे पोतिया नोतिया पटना बा देवरा ढोही चटना बा पोतिया नोतिया पटना बा देवरा ढोही चटना बा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अरे बारखा बरसे चाहे बोम बरसे देखे खातिर तहरा के मोर तोरसे कब छुट्टी ना दे जानू अरे फार दे अब सरिया या तुरब झुलनिया बलम हो जाके नचावो नचुनिया फार दे हम सरिया या तुरब झुलनिया बलम हो जाके नचा। अरे दौड़ल हो तेरे ना बोल दिया हो पोटरी के नीचे छूटत हो आ गोल दिया चलन शाबाश बेटा बहुत बढ़िया। ए सूती का हो। मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं। लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।